कोस्तानी तव्हां कोस्तान जे इदी तौरु मशहूरु आहियो। कोस्तान जूं हालतूं ग़रीब मिसकिन माण्हुनि सां छा पई गुज़रे, बीमारियुनि में मुब्तला आहिनि, बुखुनि में मुब्तला आहिनि, ग़िज़ा जी पूरे इलाइक़े में खोट आहे, उन करे हिते बीमारियूं जाम आहिनि। छा चवंदो तव्हां, छा पई करे हुकूमत, समाजी जेके तंज़ीमूं आहिनि उहे छा पियूं कनि, छा थियणु घुरिजे तव्हांजे ख़्याल में? साईं, हिन वक़्तु असां जिते बीठा आहियूं ॻोठ खमो पालारी, जेको मुंदर खान यूनियन काउंसिल में आहे, ऐं हीउ ॻोठ मोटरवे जे बि क़रीब आहे त इंडस्ट्रियल एरिया जे बि क़रीब आहे। उहा इंडस्ट्रियल एरिया जितां सरकार खे करोड़ों रुपयनि जा टैक्स मिलनि था ऐं सरमाएदारनि खे अरबों रुपयनि जी आमदनी थिए थी, उपत थिए थी। पर उन खां अलावा असांजो ज़िलो जामशोरो जेको हिन वक़्तु सिंध जो बादशाह आहे, उहो बि हिन ज़िले सां तालुक़ु रखे थो। हितां 3 MPA 3 MNA असांजे ज़िले मां आहिनि, पर उन जे बावजूदु हिननि जी का वाहार न थी आहे। हीअ ॿारड़ा अपाज थी विया आहिनि। ग़िज़ाई खोट बि आहे, इन में को शक न आहे, पर हिननि ॿारनि जे बीमारीअ ते खोजना थियणु घुरिजे ऐं तहक़ीक़ थियणु घुरिजे त हिन जा कारण कहिड़ा आहिनि। जीअं हे माण्हू था ॿुधाइनि त 5 सालनि जे ॼमार ताईं हे ॿार सही साफ़ सुथरी ज़िंदगी था गुज़ारिन। जीअं ई हिननि जी ॼमार 5 सालनि खां किरास थिए थी त हिननि में उहा बीमारी थियणु शुरू थिए थी, जेका 5 सालनि जे अंदरि जॾहिं ही 10-12 सालनि जा थिया आहिनि त हीअ बिल्कुलु हलण खां माज़ूर थी विया आहिनि ऐं हिननि खे हथ सां खणी उथारियो वञे थो, रखियो वञे थो। हीअ तमामु वॾी अज़ियत वारी ज़िंदगी आहे। असांजा चूंडियल नुमाइंदा इलेक्शन जे ॾींहंनि में त हिननि ई माण्हुनि सां रत जे रिश्तनि जा ऐलान कनि था, पर हिन वक़्तु हिननि जी का बि वाहर कोन थी थिए, हिन जो को वसीलो कोन थो थिए, का सहार लधी कोन थी वञे। बेशक शफ़ा ॾियण वारी मुंहिंजी अल्लाह जी ज़ात आहे, पर कम